दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिक से सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा केंद्र सरकारनं कांद्यात दर नियंत्रणात राहण्यासाठी मागील आठवड्यात निर्यात बंदी केलेली असून त्यानंतर दरात दोन ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलनं घसरण झाले शेतकऱ्यांच्या कांद्याला दर मिळावा यासाठी एन सी सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपन्यांकडून दोन हजार मेट्रिक टन कांदा खरेदी केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आता एक निश्चित दर मिळतोय असं एन सी सी एफ चे व्यवस्थापकीय संचालिका अनिस जोसेफ चंद्रा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे एन सी सी एफ आणि नाफेड यांनी उन्हाळ कांद्याची यंदा आतापर्यंत तीन लाख मेट्रिक टन खरेदी केली आहे त्यात छप्पन्न टक्के रिकव्हरी धरत उर्वरित कांदा बिहार दिल्ली उत्तर प्रदेश मध्य प्रदेश आसाम या राज्यातील शहरात पंचवीस रुपये किलोनं विक्री केला जातोय कांदा खरेदी पारदर्शकता यावी यासाठी कार्यालयात पदांची संख्या वाढवण्यात येणार आहे शेतकऱ्यांनी माहिती मागितल्यासांना त्वरित माहिती देण्यासाठी कार्यालय कटिबद्ध राहील ज्या शेतकऱ्यांना तक्रार करायची असेल त्यांनी एन सी सी एफच्या च्या मेलवर संपर्क साधावा असे आवाहन देखील चंद्रा यांनी यावेळी केलेले आहे नासिक में प्याज का सबसे बड़ा खरीदारी होता है सरकार का इसलिए उसके बारे में हम कुछ चीज़ें आपको बताना चाहूंगी प्याज का खरीदारी हर साल एन सी सी एफ और नाफेड भारत सरकार का माध्यम से एन सी सी एफ और नाफेड के माध्यम से भारत सरकार प्राइस स्टेबिलाईशन फंड के माध्यम से खरीदारी करते हैं और इस साल मे ट्वेंटी फर्स्ट को हम रबी क्रॉप का ख़रीदारी किया यहाँ का किसानों से एफ पी ओस और फार्म बाकी फेडरेशन्स uh, और सोसाइटीज और सी पी ओज सी बी पी ओज ये सब का माध्यम से उसका प्रोक्योरमेंट सेंडर्स का डिटेल्स हम उस टाइम बताए थे और हमारा वेबसाइट में डालते हैं और हमारा यहाँ पे नासिक में एक ब्रांच है उन वहाँ पे हमारे कार्यकर्ता बैठते हैं उनके माध्यम से हम इसका पब्लिसिटी भी किए थे और खरीदारी भी हुई थी तो फेज वन में हमने आ, करीब डेढ़ लाख मेट्रिक टन हमने खरीदा और नाफेड ने भी डेढ़ लाख मेट्रिक टन खरीदे थे तीन लाख मेट्रिक टन का खरीदारी हुई थी उसके बाद फेज टू में ऑगस्ट थर्ड वीक के आसपास हमने फिर से खरीदारी शुरू किए थे और करीब 1.3 लाख मेट्रिक टन हमने खरीदे थे नफरत ने भी करीब एक लाख के आसपास खरीदारी किए थे तो कुल मिला के अभी पांच लाख के आसपास पांच लाख मेट्रिक टन के आसपास खरीदारी यहाँ से ये चार पांच डिस्ट्रिक्ट से हम भारत सरकार ने खरीदारी किए थे ये खरीदारी होता है एक डायनामिक प्राइसिंग होता है फॉर्मूला फिक्स्ड है वो मार्केट में जो रेट होता है और रेट का एवरेज निकालते हैं हम लोग तीन दिन का जो एवरेज है वो जो भी आसपास का जो मंडी है वहाँ का जो रेट होता है उसी रेट के हिसाब से एक फार्मूला मिनिस्ट्री ने प्रिस्क्राइब किया है उस फार्मूला के हिसाब से हम निकालते हैं और करीब हर दिन ग्यारह बजे के आसपास वो हमारा एक डिजिटल पोर्टल होता है वहां पे अपलोड करते हैं तर सर्वच भागातील शेतमालांची सरकार खरेदी देखील विविध कार्यकारी संस्था तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून केल्यास खरेदी स्पर्धा निर्माण होऊन शेतकऱ्यांना लाभ होणार आहे असा विश्वास भाजपचे किसान मोर्चा सरचिटणीस रवींद्र अमृतकर यांनी यावेळी व्यक्त केला पत्रकार परिषद भाजप पदाधिकारी असल्यानं ही भाजप पुरस्कृत परिषद असल्याचा प्रश्न विचारला गेल्यानंतर ही भाजपची पत्रकार परिषद नसून शासकीय असल्याचं चंद्रा यांनी स्पष्ट केलेलं आहे संजय परमार नाशिक न्यूज नाशिक